त खबर पश्चिम बंगाल ले। बता देन कि 60 घंटा के तबादला कत्था के बाद अल्पन बंदोपाध्याय के खिलाफ कार्रवाई के मूड में दिखत हे केंद्र। बता देन कि अल्पन बंदोपाध्याय ला चार चार्ज सौंपे के मूड में हे केंद्र। बता देन कि आज बिहनिया 10 बजे तक मुख्य सचिव अल्पन ला दिल्ली में रिपोर्ट करना रहिस हे। एकर बजाय बिहनिया 11 बजे वो कलकत्ता राज्य सचिवालय पहुंचिस और जिहां ममता बनर्जी के संग यास तूफान और कोरोना से जुड़े बैठक में हिस्सा लेइस। एकर से साफ जाहिर होवत हे कि ममता सरकार ह केंद्र के फैसला ला ठुकरा दिए हे, फरमान ला ठुकरा दिए हे। बता देन कि 7 घंटा तबादला कत्था के और ममता बनर्जी के बीच नवा तनातनी शुरू हो गए हे। ममता बनर्जी ह राज्य के सचिव ला रिलीव करे से इनकार करत हुए अल्पन बंदोपाध्याय ला अपन मुख्य सलाहकार बनाए के ऐलान करके नवा लड़ाई छेड़ दिए हे। केंद्र सरकार ह अल्पन बंदोपाध्याय के खिलाफ कार्रवाई के मूड बना लिए हे। बताया जावत हे कि ओला चार्जशीट देहे के भी तैयारी करे जावत हे, जेकर रिटायर्ड होए के बाद भी कार्रवाई करे जा सकी। बता दिन कि कार्मिक और प्रशिक्षण विभाग, डीओपीटी, ल रिपोर्ट करे म विफल रहिस अल्पन बंदोपाध्याय, जेकर कारण बताओ नोटिस जारी करे, कारण बताओ नोटिस जारी करे गए हे। दरअसल केंद्र सरकार ह 28 को ओला दिल्ली अटैच करे के आदेश जारी करे रहिस हे। वही दिन पीएम मोदी बैठक ल लेके विवाद आघू आए रहिस हे। सोमवार बिहनिया 10 बजे ओला दिल्ली के नॉर्थ ब्लॉक स्थित डीओपीटी यानी Department of Personnel and Training म रिपोर्ट करना रहिस हे, मगर 60 घंटा के बाद भी वो केंद्र के आदेश ल ताक म रख के ममता बनर्जी संग बैठक शामिल होइस। 5 पन्ना के लंबा चिट्ठी म ममता बनर्जी ह केंद्र सरकार के फैसला म एक खास वजह से हैरानी जताए हे। ममता ह लिखे हे कि जेन प्रकार से केंद्र सरकार ह ओकर सिफारिश ऊपर 24 मई के सचिव अल्पन के नौकरी ला ए कारण 3 महीना बढ़ाए बर सहमति जताए रहिस हे कि पश्चिम बंगाल कोरोना से लड़ाई लड़त हे, वही 28 मई के ओला दिल्ली अटैच करे के फरमान आखिर काबर जारी करे गिस, ऐसे ममता बनर्जी सवाल उठाए हे। ममता बनर्जी ह प्रधानमंत्री से पूछे हे कि का कारण है कि 28 मई के कलाईकुंडा म आपके संग मोर जो मुलाकात हो रहिस हे, ओकर से का लेना देना है। ममता बनर्जी आगू लिखे हे कि उम्मीद करत हूँ कि ये आदेश वो बैठक से कोई लेना देना नहीं होही। अगर ऐसे है तो दुर्भाग्यपूर्ण होही और गलत प्राथमिकता के वेदी म जनहित के बलि चढ़ाए जैसे होही। वहीं ममता बनर्जी ह साफ कह दिए हे कि मुख्य सचिव अल्पन ला कोनो भी कीमत म रिलीव नहीं कर सकय। ममता ह एकर बर राज्य के हालात, केंद्र सरकार के पाछू के फैसला के हवाला देहे हे। ममता कहे कि जरूरत पड़े तो अदालत के दरवाजा घलोक खटखटा सकत हे। तो बता दिन, आखिर मोदी सरकार और ममता के बीच बार बार टकराव काबर होवत हे? काबर कि बीजेपी के हार के टीस हे, जैसा कि ममता कहत हे, का ये ममता संघीय ढांचा ल तोड़े पर तुले हे, जैसे बीजेपी आरोप लगात हे। ऐसे आरोप के बीच एक बार फिर ममता जिद में अड़ गए हे और नया विवाद ला तूल दे चुके हे। बात करिन अल्पन बंदोपाध्याय के, तो जिहां तक वो प्रशासनिक तौर म पश्चिम बंगाल के सबसे वरिष्ठ आईएएस अधिकारी है। तूफान और कोरोना के लड़ाई म राज्य ओकरे देख रेख म आगे बढ़त रहिस। दूसर तरफ मौजूदा सरकार के भी काफी करीब है। अल्पन बंदोपाध्याय ममता बनर्जी के बेहद करीबी नौकरशाह माने जाथे। ओला वहाँ टेक्स्ट बुक मैन कहे जाथे, यानी कि वो नियम के पाबंद नौकरशाह माने जाथे। अब ये बात म टिके हुए ममता बनर्जी कि ओला रिलीव नहीं करना है। अब आगू ये सवाल खड़े थे कि का केंद्र सरकार बंदोपाध्याय ला अटैच करे के फैसला ला रद्द करके पश्चिम बंगाल सरकार के आग्रह ला मानही, या का केंद्र सरकार बंदोपाध्याय के 3 महीने के एक्सटेंशन वापस ले लेही, या सबसे बड़े सवाल, का ये मामला कोर्ट म जाही?